संभारस आओ रूपो जी मान ली कि टरके न होई पोकले ना न होई कि 100 टेलर बालू लाद दी है बाकी चलो यही में खींच दे हाय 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 अरे सरकारी पोकले नहीं हो पोकले मने मंच के पोकले एगो देवरा के सिकाई पहले देवरे भौजाई लगा दे तनी भैया और ओकरा बाद मरद मेहरारू वाला एगो गम के मार के आ फिर दू औरी अपना मन से एगो अंत में छठ के कहानी आ फिर प्रियंका के गीत सुनब सभी एक जानी के पियावा तनी टोन दे दो तो गुडू भैया बैठते हूँ उनियो जाके आ सुनो हमारे उनियो भाई खड़ा बड़े तो उनियो जाइल कोई नहीं जा होने ओजे जाके बैठ कतना समझाई कहिले जे ड्यूटी पर पाका रहनी आ कुछ बोली ला तो कहलु से के बेइज्जती करत है ओजे रह ए रूपा भौजी देखो दशहरा बीत गई अभी तक तो बीड़ी पियता है गोवर्धन पूजा बीते जा रहल बिए छठो बीत जाई आ हमार बड़का भैया बहरा बाड़ो ते देवरे जोरे बिना कथा के प्रसाद बाट न दो कहते कि अरे मैं तो तुम्हें लक्ष्मण जानती थी लेकिन तुम तो अब आती देवरा निकले अच्छा मान लो कि तनी माइक में दू शब्द बोले के होई ये थोड़ा में कमी है आज ले मुंह से ना बोल बच्चा हने खाली बीड़ी पिए में रह गई अपना बोलमुआ से सिखाई ए गोलू देवरा के करे के होई तो फोन पर का कहू तनी बोलत इनका से बोलवाई नु अरे पाक बोल ला तनी मान ले कि हम बड़ी तंग कइले बानी आ शिकायत करे के बाद जाता ना कहल बने कह तोरा शिकायत कइले से का होई बाकी कह जन भाई बताओ तुम कह ना गुण थोड़े होई ए राजा जी कहां हो हई देवर ह सब ब्याह ह अरे पगली पढ़ल रहबे तब न कहबे का कहतिया अरे बियाह बेहाया कहल और के कहे लगी बियाह कहतिया जा रे दादी हम जानो तनी नु कि कौना टीम के हियो यही गौवा मनु क्षेत्र बाबा जी कि जो हम जनती यही से तोरा कहे नहीं खियावो बताई बेहाया के बेहाया और रेड कर ले बाकी देवरा के शिकायत करो तारी कैसे तो गवना करा के गवना करा के तू तो यही रोहतास जिला में गोला बड़े बड़ी टो ए गुडू भैया वो कहीं हन कैसे गवना करा के तू तो रूपा के टीम के हो गईला बहरवा ये पिया बाकी अरे मंगता जवानी अभिया मंगता जवानी अभिया छोटा का देवरा जवानी अभिया नगत जवानी
कोनो भी गीत भोजपुरी में आज खराब नहीं खे, खराब कहब सुने वाला लोग खिसिया जाई। कौन गीत कौन तने होते तनी देखाव तो। ए रूपा भजी तोर तो फेवरेट गीत हो, तोर तो यही से आरती होला, यही से पूजा होला। बाकी दर्शा के कहो तो मंगता जवानी अभिया छोटा का देवरा। जब हमारा नचही आई तो हम गईती काहे खाते, हमरा के गावे के कहो, नाचे ना हम तो एगो हई जानतनी आ नया पसीसा में हई सिखल बनी, ओकरा बाद हमरा आइबे ना करे। गलती ना केहू हमरा से नाचे के कहीं ना नाचे आई। गाना कहो तो भोजपुरी के कोनो ऐसा लय नहीं खे जन हम तैयारी नहीं की कोई। बाकी देखी तो छोटू चाचा आए हाय हाय उहे लय मारा जौन अतना परेशान करता है भौजी धर्मेंद्र भैया। पूनम भौजी बहारा गईली, पूनम भौजी बहारा गईली तो देवरा तबाह करके का करता। हाँ जी शत्रुघ्न भैया बहारा गईली है कि रहे घूरी आइलो घर में रहतावे कोई देता लाल हमार गाल मिसमी तकरा के लय में कहे के परी, ताल में कहे के परी तो रहे घूरी आइलो एने तो अनहार भइल बनू त हमरा मन लागत देखबा कि का परिवार में आई बनी चले के पखाउस में नु कि रतिया में सुती रे जाता आई के बजराए पिया। रतिया में सुती रे जाता आई के बजराए पिया। काहे छेड़ा करू तारे बुझाते कि तू के करे के छेड़ा करू। ये मंच के लालू जादू के मत छेड़ पगली कुछ कहा जाला तो हमार शिकायत होखे लगे। हाँ हमारा प्रमुख साहब लाली भैया ही बनी का। अरे देखिए हमारा अखिया ना गइल लाली भैया के हरदम स्नेह प्रेम मिलल बा कृष्ण भगवान। हेलो यह मनाए कि हमारा लाली भैया के पद प्रतिष्ठा जीवन भर बरकरार रहो। बाकी अभी देवर के शिकायत करो तरीका कि रतिया में सुती रे जाता आई के बजराए पिया। मंगता जवानी अभिया मंगता जवानी अभिया छोटा जवानी
लाग मत घबरा जाइए कि जखमी जितेंद्र कहियो ना सीताहर आ गोलुआ देवरवा भई बड़े उत्पाती ए रूपा भौजी ऐसे मत खींचो बेयाह कहत रहिनु त जखमी जितेंद्र कहियो गोलुआ देवरवा भई बड़े उत्पाती काहे रे का भइल बा तहनी के ककुलहट होइल बा कि रहे घुरी आई हरदम अरे घर के बिगाड़तिया घर के अपन अकेले कर ना जौन करे के बा अकेला हम जतने सुधरल जतने हम पदम श्री के फेरा में बाड़ी ई कुछ हो ना ले दी है कि रहे घूरी आइल हरदम अरे तोर एगो दुगो दुआर बा जे गोलू रे के फेरा में बाड़े अपन अकेले जौन करे के बा कर कतना पादम सिरी ले लसी तो रहे घूरी आइल हरदम घर के मनता जवानी अभिया छोटा देवरवा एक्सिस बैंक में बड़ी सुंदर पद पर बानी बड़े भैया सुजीत सिंह जी वहाँ